एके झन। जल्दी खा, बाहर बात में खा के खा। अरे तोला अइसे बात बताहूँ ना मैं, हाँ, सोच में पड़ जाबे एकदम। का बात हे? अरे भाई, तोला ना मालती पूछत रहिस हे। मालती पूछत रहिस हे? हाँ। ले ना, गुपचुप खा ना रे। मत खावा भाई, मत खावा। खा ना यार। नहीं लगे ना। ले दीदी, 20 का बना दो, खा ना बे। नहीं लगे कहाथों त। ले खा के हम तहे तुम्हारे भैया से अरे यार। अब बोलत हस त खा लेथों। ले ना, खा ना। बता ना का टेस्ट हे। अच्छा, खा के बताबे। अमन, बढ़िया लगा। ये फंस गया। इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। खा ले, आ ना, खा ले वो गुपचुप। कमीना होता है, बोले तो हर एक फ्रेंड। का बता ना। तोला ना भाई, एकदम याद करत रहिस हे बे मालती ह। मोला याद करत रहिस हे? माँ कसम। अइसे लगथे मोला तो एकदम सही। मैं ना जावत हूँ नहीं। हाँ। तेला बुला के पूछिस तोला। मतलब तैं जात रहे तोला बुलाइस, हाँ, मोर बारे में पूछिस। हाँ। अरे, मैं मरी जाहूँ रे। मोटू दादा कहाँ है कहिके। अउ का कहत रहिस हे? अउ, अरे, बहुत अब्बड़ जहाँ ले गोठियाइस मोर से। बहुत टाइम लगा। हाँ, बहुत टाइम लगा। त का कहिस बता वो ना का हे, भाई। अभी बाहर में हेबे। हाँ। तब वो ह कथे आखिर, मतलब, मोला कहिस हेबे। हाँ, का कहिस? मोटू दादा ही ना, हाँ। त ए दारी राखी में आहूँ नहीं, हाँ। तहले राखी में आहूँ कहे? राखी, राखी में आहूँ कहिस हे। अरे यार। हाँ। तहले ओकर बाद का बोलिस? आहूँ त राखी बांधहूँ कहिस तोर हाथ। आयो रे माँ। मोर हाथ में? हाँ। इसने कहिस तोला? ता। 50 रुपया के साले, तैं मोर कर गुपचुप खा दे। टूरी मन के ना आदतेच खराब यार। साले रक्षाबंधन में आके राखी बांधी, मैं तो बिहाव करूँ कहिके सोचे रहे हूँ। ये राखी बनाइस काबर यार, कोन हे तेहा? नहीं, लेकिन बहिनी मन के दिक्कत हो जाथे। खैर, बनाए तब बोले टूरी मन दोस्त नहीं बना सके का? दिमाग खराब करके रख दिस, हट। फॉग सेंट लगा ले, फॉग सेंट लगा ले, टूरी मटमटही शहर। हमन कहाँ जात हस? अब कहाँ जाहूँ, कुकुर ल बुता न मोला बुता। बुता के बात ला छोड़, घुमाई के बात ला छोड़। तैं जा नोनी लेके आबे। अरे त वो राखी बर जीजा लेके नहीं आही मोला? वो तो जीजा ल जीजा कथे, ओकर काम बुता नहीं हे का? तैं जा, तैं तो बइठे हस त लेके आ ओला। बइठे कहाँ हूँ, खड़े हूँ मैं। ले ठीक हे, वो चल दहा। लेके आबे ओला, जल्दी जा। हाँ, हाँ, तैं खाए वाए बर दे कुछ। अब का खाबे? खा डरे हूँ मैं। त तीन घा खाबे। ले ठीक हे, जा। अभी दोस्त मन आतिन त नहीं बोलती। ए, मोहन। हाँ, हाँ। भाई, 10 बार फोन कर चुके तो समझ नहीं आती थी, हंसत हंसते हैं। दीदी ले जाना है अभी। अरे यार, भुला गे। अरे महू ह ना, मालती के सपना देखत रहे हों। उठा दे साले, ले जाओ तुम। हाँ। अरे शिवम भाई, आज तो कुछ मजा च नहीं आत यार। सही च कहत हस भाई। देख, देख, अजय भैया, सामने लड़की आत हे। हाय, रुक। नाम का तोर? का बतावं? मत बता, मैं तोला प्यार से तो जानू कहूँ। दे तोर कापी ला। छोड़ दे मोर कापी ला। I love you लिख दे ना। बंद कर, बंद कर दरवाजा। आप कहाँ जा रहे हैं? महू आ गया। देखो ना। मैं कोई भी रहूं, लड़की मन ला काबर छेड़त हस? तोर बहिनी हे का? सेटिंग हे का? नो हे का? का तेजी ले? माफ कर दे भैया, हमर से गलती हो गई। माफी मोर से नहीं, ये मन से मांगा, समझे? एती आ नोनी, का हो गिस? स्कूल जाथन त रोज छेड़थे। माफ कर दे बहिनी, माफ कर दे। एक बात बता भाई, अगर यही तोर बहिनी रहतिस, उसने गुंडा मन छेड़तिस त तोला अच्छा लगतिस का? आखिर इहू मन तो काकरो बहिनी हे ना। हर लड़की के इज्जत करे बर सीखा, समझे? अउ आज के बाद अगर ऐसे कोनो ला मैं देख डारे हूँ ना तुमन ला छेड़त, तो फिर मोर से बुरा कोई नहीं होही। हाँ भाई, आज के बाद हमन दूसरे के बहनी ला का, अपन बहनी तक ला भी नहीं छोड़न। चल, जा बेटा, घर जा। आज महू हीरो कस एंट्री मार दे रहे। अउ दीदी, पाँव परत हँव। अरे, ते कतक जुहर आए? अभी तो आत हँव। अभी जात हँव, अउ बने बने तो? हाँ, बने बने। ले बैठ जाओ। अरे, बैठा, बैठा मत, चल निकलथन, तोला राखी बर मैं ले आए। अरे, इतना जल्दी रक्षाबंधन आ गे, मोला कुछ मालूम ही नहीं है। तैं ना बुता म अतका भुला गेस दी, तोला कुछु चीज के सुरता नहीं, समझे? हाँ, लेकिन चलो, मैं तो पानी का बात नहीं, ठीक है? हाँ। बाप रे, मस्त बना डारे घर ले जीजा। ले, पानी। हेलो। ले चलो, बता माँ कैसे? माँ तो बढ़िया है, अब तैं चल रेडी हो जल्दी। चाची। हाँ। मुझे भी चाहिए। आवाज दो। ये काम कर करके मैं थक ही जात हूँ, तोर से बात नहीं कर पात हूँ। भाभी, मोर बर पानी गरम कर दिहा तो। हाँ, आत हूँ। ले तो ना, आत हूँ ना। हाँ। Sorry, sorry. ले ना, कुछ नहीं है दीदी, काम का करत जीजा, का करत है? ओ! हाँ। चाय ले आ। आवत हूँ, लेके। उठ। अरे सुतन दे ना दीदी। अरे ददुल में तो कोन सुतथे? हम सुतथन। ले तो पानी गरम कर दे। चल उठ कुत्ता, खुद कर लेबे ते। अरे ते शादी होके कब जाबे? मोला ना, मोर जीना हराम कर देस ना, सुतन देतस ना। कुछ नहीं दीदी, तोला पता है, जब मैं घर में रहूं, मैं एक चाय मांगूं तो का बोलस? खुद पी लेना कुत्ता, निकाल के। खाना मंगाओ तो गाली दस, कुछ भी बोला तो मोला गाली दस। आज तो यहाँ इतना बिजी हो गया कि अपन घर नहीं जा सकत। सुन ना दीदी, ये मेरी राखी मा ना मैं ऐसे गिफ्ट दूं तोला, ये जीवन भर याद रखबे। मोर तो माँ बोले रहिस कि जा बेटी ला ले आबे करके, लेकिन तोर घर के हालात ला देख के ना, मोर बिल्कुल तोला ले जाए के मन नहीं करत हे। अब मैं सोचे नहीं रहा कि मोर दीदी इतना काम करत रही। ते इतना कैसे बदल गई दीदी, ते कैसे बदल गया? खैर, बेटी मन अइसने रहना चाहिए। ले मैं माँ ला बोलहूँ, सीधा ते राखी के दिन आबे ना। हाँ। अउ जीजा ला बोलबे आए रहिस करके, अउ जिद करके आबे। अउ जब तक ते नहीं आबे ना, सोच ले मैं छोटी दीदी के राखी ला भी नहीं पहनाऊँ ना। नहीं, नहीं, नहीं। आबे ना? हाँ। ले ठीक है, मैं चलत हूँ। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला, मैं दुलारौं ना। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला राखी के हार्दिक शुभकामना। और वीडियो आप मन ला कैसे लगिस, बिल्कुल बताहा, जो भी गलती होइस होही अपन छोटे भाई समझ के माफ करिहा। और हमर विजय सर कुछ बोलना चाहत हे आप मन ला। तो जय जोहार संगवारी हो, आप मन ला राखी के हार्दिक बधाई, शुभकामनाएं। संगवारी हो, वीडियो के माध्यम से हमन ये बताना चाहत हन कि जो बोलथे ना कि बेटी पराया धन होथे करके, तो संगवारी हो, जब बहिनी मन हमर संग म रथे तो बहुत झगड़ा करथन, लड़ाई करथन, और जब शादी होके जाथे तो बहुत ज़्यादा मिस करथन, रोथन। और यहाँ घर में कुछ काम नहीं करत रहें और वहाँ जाथे तो जिम्मेदारी ल देखते हुए बड़े से बड़े काम, पूरे एक ठो घर ल संभालथे, हर कोई ल का खाना चाहिए, का पीना चाहिए, सब ल ख्याल रखथे संगवारी हो। तो बस बहिनी मन ल यही रथे कि हमन भाई के घर जाई तो ज़्यादा से ज़्यादा प्यार सम्मान मिले। तो संगवारी हो, बहिनी हमरो फर्ज बनथे कि हमर बहिनी मन ला मान सम्मान और इज्जत दी। सही बात। आप सब मन ला राखी के हार्दिक हार्दिक बधाई हो। और वीडियो ला बिल्कुल शेयर करिहा जी, बड़ बड़ दिन में डालथन त क्षमा करिहा, काबर कि सब झन व्यस्त रथन। और मोर चैनल मोटू दादा ला का करना है? सब्सक्राइब। हाँ, वही सब्सक्राइब कर दहा और वीडियो मन ला लाइक कर दहा। और हमर सर के चैनल हवय VSLR production, जेमा बहुत ही सुंदर सुंदर गाना आथे। हमर सपेरा बाबू जानते तो ह, कान्हा श्री एंटरटेनमेंट चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दहा। और एक झन गायब है हमर भाई अलकरहा टूरा, ओकरो ल दबा दहा। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।